का मतलब भैया लोग का मन है तो हिला दे हो आ सबका मन हिलावे के हिलाओ। अच्छा तो ठीक बा भैया लोग का मन बा के हिलवावे का खुशी जी राउर मन बा तन में हिला दे का उनके कवन बेकार लगे तू हिलाइब तो हे मदे केहू के काहे के बेकार लगे हम हिलाइब तो लेकिन खुशी जी कहले कि हाँ हिला दे हां तब हिलाव तो आवो तो हिला दे तनी आवो अब्बा हिला दे ते बड़ी तीर छोल देवारा अरे रोजा अरे रोजा राती रोजा राती में पढ़ावेला भूगोल मास्टर तन की तूफान मेल नियन बा ठंडा का समय बा कोनो तोहरे नियन भौजाई हमारे नियन देवर से तबाह बिया अरे बा बड़ी तबाह बिया कहत दिया भौजैया के एकदम बकलोल मिलल बा सुना अरे भइल बाटे बड़ी तीर छोल देवारा तीर छोल अरे भइल बाटे बड़ी तीर छोल देवारा तो रोजा राती में पढ़ावेला भूगोल देवारा रोजा राती में पढ़ावेला भूगोल देवा ऐसे ना हो तब कैसे हो जैसे मोबाइलिया में देखी ल जा हाँ वैसे वीडियो कॉल में अब हिलावो हिलावे का मतलब भैया लोग का मन है तो हिला दे हो आ सबका मन हिलावे के हिलाओ। अच्छा तो ठीक बा भैया लोग का मन बा के हिलवावे का खुशी जी राउर मन बा तन में हिला दे का उनके कवन बेकार लगे तू हिलाइब तो हे मदे केहू के काहे के बेकार लगे हम हिलाइब तो लेकिन खुशी जी कहले कि हाँ हिला दे हां तब हिलाव तो आवो तो हिला दे तनी आवो अब्बा हिला देते खुशी जी कह दे हम बॉर्डर फान जाए देरी नहीं लगी हिलाए देरी नहीं लगी हिलाए तनी रुक जा कैसे अरे भइल बाटे बड़ी तीर छोल देवारा अरे भइल बाटे बड़ी तीर छोल देवारा अरे रोजा अरे रोजा राती रोजा राती में पढ़ावेला भूगोल गोल देवारा अरे दुनिया बतावे गोल गोल देवारा अरे दुनिया बतावे गोल गोल देवारा अरे रोज हमार भैया लोग के एगो फरमाइश बा के खेसारी भैया का गाना हमारा आवाज में हिट हो गए हम बनी 17 बलमुआ 23 साल के कैसे हम बनी 17 बलमुआ 23 साल
भौजी रे जवनिया राखी खतरे में डाल के। केतनो नीमन होई ता सतैबे नुकरी। केतनो नीमन होई ता सतैबे नुकरी। वायरल कैसे भई रहल एतना फरक बाबू मरिया में, एतना फरक बाबू। ई का ह? कमर न ह। अरे केतना फरक बाबू मरिया में, एतना फरक बाबू मरिया। अरे कमरिया सुना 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 लगा गुरुजी आई सुनिया। उम्र से बेबी लागेलू। बेबी माने बच्ची होला। उम्र से बेबी लागेलू, कमर से हैवी लागेलू। उम्र से बेबी उम्र से बेबी लागेलू। ए बलम मोरा कोरा के सुतवैया